बहुत मुबाना के टूटले जैसे थोड़ा मंच पे पानी भिजवा दें। हाँ हम उन भैया के तो जानते बनिए वो प्रॉपर्टी डीलर हो के हमारे वो हमारे से छाल कइली और गाड़ के अरे मौसम के नियन बदल गइली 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 चलल जबले चलल अब छुटले जैसे बा दिल हो दीवाना के टूटले जैसे और हमरा कालिका ढाबा चांदपुर पवन गुप्ता जी की ओर से कालिका ढाबा में जाई जा और कुछ खइबो करी जा कुछ यानो करी जा योजन सभा कालिका ढाबा चांदपुर हमारा गार्जियन हो के हमारे से छल कइली अरे मौसम के नियन बदल गइली मौसम के नियन बदल गइली अरे मौसम के नियन बदल गइली मौसम के नियन बदल गइली अरे मौसम के नियन बदल गइली मौसम के नियन बदल गइली महादेव ढाबा चांदपुर कालिका ढाबा गार्जियन हमारा श्री मुनमुन राय जी शाहपुर प्रॉपर्टी डीलर साहब लाखों लाख रुपए के आशीर्वाद देंगे ये हम बुलबुल भैया के धन्यवाद देख के गीत के फरमाइश कैसा तो यूट्यूब वाला भाई के चढ़ा में आनंद आई कि बड़ी बड़ी के बाद ही गावे के मौका मिला जानो तो मुस्कान ये गीत हम अपना एगो अपना दोस्त खाती गो कहिया रहनी निमन हो पहले प्यार कहिया रहनी निमन हो नाच गावे वाला उनका नहीं है पसंद हो नहीं थे पसंद हो नाच गावे वाला उनका नहीं है पसंद हो गलती कैला के बाद मत सिन्हाव करे ना बोलू के निकल गइली लेके दिल ए गरीब के निकल गइली महामहिम मनोज सिन्हा जी के प्रिय हिमांशु राय जी योगा से आशीर्वाद देले बने और मां शांति कीर्तन मंडली ग्रुप गायक एक गरीब के निकल गइली उहे है मौसम के नियन बदल गइली अरे मौसम के नियन बदल गइली अरे मौसम के नियन बदल गइली अरे मौसम के नियन बदल गइली जय हो पूछो
कहल कइली